बिहार के लोग जितना भी वीडियो के देख रहे हो सबके यीशु मसीह के नाम में हम सबके स्वागत करियो, सबके जय मसीह की कहियो। आज हमने देखो उत्पत्ति के पुस्तक तीसरा अध्याय वचन 2। स्त्री ने सर्प से कहा, इस वाटिका के वृक्षों के फल हम खा सकते हैं, और जो वृक्ष, तीसरा वचन कहा है, पर जो वृक्ष वाटिका के बीच में है उसके फल के विषय में परमेश्वर ने कहा है कि ना तो तुम उसको खाना और ना उसको छूना, नहीं तो मर जाओगे। तो यहाँ पर की कहा है कि स्त्री ने, है ना, स्त्री ने सर्प से कहा। अब इस सर्प के शैतान, है ना, शैतान सर्प के रूप में या सर्प के अथी में अले है केकरा पास, स्त्री के पास, हवा के पास। और स्त्री ने सर्प से कहा, तो सर्प यानी सांप और स्त्री के बात हो रहे है ना, यानी शैतान और स्त्री के बात हो रहे, यहाँ पर बातचीत हो रहे है। तो यहाँ पर क्या, स्त्री ने सर्प से कहा, इस वाटिका के वृक्षों के फल हम खा सकते हैं, पर जो वृक्ष वाटिका के बीच में है उसके फल के विषय में परमेश्वर ने कहा है कि ना तो तुम उसको खाना और ना उसको छूना, नहीं तो मर जाओगे। है ना, ये परमेश्वर आज्ञा दिल के हल और स्त्री वही बात है सर्प से कह रहे, लेकिन सर्प फिर ओकरा कैसे कैसे बोल के अब भरमा रहे है और कैसे ओकरा गड़बड़ी में डाल रहे है, से आगे हमनी सब देखिए। आहो, तब सर्प ने स्त्री से कहा, तुम निश्चय न मरोगे। देखो, परमेश्वर के आज्ञा स्त्री जान रहे है ना, इसलिए तो स्त्री देखो स्पष्ट ओकरा कहलकै कि तुम उसको ना खाना ना छूना, ऐसे करके हमरा परमेश्वर मना कलके है, हमर पति के मना कलके है, तो हमें जाने ही बतिया, है ना। लेकिन ओकर बावजूद एक बार में नहीं समझ ले, एक बार में ओकर बात में नहीं फंसले, तब फिर घुमा के कैसे बोला है शैतान। तब सर्प ने स्त्री से कहा, तुम निश्चय न मरोगे, है ना। यहाँ पर परमेश्वर ओकरा पहले बता दिलके हल कि ओकरा मतलब स्त्री की बात के जानकारी हले, है ना, इसीलिए तो लिखल है जो वृक्ष पर जो वृक्ष वाटिका के बीच में है उसके फल के विषय में परमेश्वर ने कहा है कि ना तो तुम उसको खाना और ना उसको छूना, नहीं तो मर जाओगे। मतलब ये बात पहले से स्त्री के मालूम हले, ओकर बावजूद शैतान के बात में फंस गए, है ना। और एगो बात तो सबके और स्पष्ट बता देवे चाहिए कि आज भी वही हो रहा है। आज परमेश्वर के वचन के जानते हुए भी आज के स्त्री फंस जा रहा है, पुरुष फंस जा रहा है ना। इसीलिए हमने सबके कितना चौकन्ना रहे पड़ते, कितना सावधान रहे पड़ते वचन के मामला में। जे वचन के सही से सिखावा है, जे सच्चा सेवक है, जे परमेश्वर के सच्चा सेवक है, जे सही से वचन सिखावा है, खरी शिक्षा दे है, सही शिक्षा दे है ना, डांटा है, अगर हम गलती करिए तो डांटा है, हमरा सिखावा है, समझावा है, वैसन सेवक के कभी नहीं छोड़ना चाहिए। काहे काहे कि वो डांटा है भला के लिए, वो डाटा है। जो 4 वचन लिखल है ना, तब सर्प ने स्त्री से कहा, तुम निश्चय न मरोगे, है ना। शैतान के बारे में वो जाना है सच्चा सेवक कि कैसे उलट पलट फेर करके भरमा दे। यहाँ पर तो जो शैतान है तो भरमा दल के बतिया समझ जाए, लेकिन आज के जो शैतान बन के आवा है, शैतान के आदमी है ना, शैतान के सेवक जो आवा है, भेड़िया जो बन के आवा है, ओकर बात के नहीं समझ सका है और भरम में फंस जाए, गड़बड़ में फंस जाए, गलत शिक्षा में फंस जाए, है ना, पिता खेती वाला में फंस जाए, विजेंद्र पास्टर वाला में फंस जाए, चमत्कार वाला में फंस जाए, है ना, पैसा लूटे वाला में फंस जाए, है ना, ई बात के नहीं समझे सका है। तो यहाँ पर भी देखो, जब शैतान भरमा रहे स्त्री के, तो कोई तलवार नहीं चला रहा है, कोई बहुत बड़का दे उटपटांग काम नहीं कर रहा है, कितना प्यार से समझा रहे हैं। तब सर्प ने स्त्री से कहा तुम निश्चय न मरोगे। परमेश्वर यहाँ पे कर ले कि मर जाओगे, और शैतान सीधे उल्टा कहा है कि तुम नहीं मरोगे। वो भी कैसे? प्यार से, प्रेम से, है ना, दुलार के, पुचकार के, है ना, ऐसे कर ले। आगे कहा है वरन परमेश्वर आप जानता है कि जिस दिन तुम उसका फल खाओगे उसी दिन तुम्हारी आंखें खुल जाएंगी और तुम भले बुरे का ज्ञान पाकर परमेश्वर के तुल्य हो जाओगे। अब देखो, एक तो भरमा रहे, अब और ओकरा उल्टा बता के कुछ कर रहे हैं कि तुम जब इसका फल खाओगे तो तुम्हारी आंखें खुल जाएंगी और तुम भले बुरे का ज्ञान पाकर परमेश्वर के तुल्य हो जाओगे, मतलब परमेश्वर के बराबरी में हो जाओगे, है ना, परमेश्वर के तुल्य हो जाओगे से कर ले, परमेश्वर के बराबरी में हो जाओगे से कर ले, है ना। अब एक दिन के बात नहीं है, एक दिन के बात नहीं है, एकरा में बहुत समय लगले। एक बार में भी स्त्री ही नहीं कि एक बार बोल के आग ले, नहीं, बार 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 शैतान के यही कामे है कि वो एक बार में नहीं फंसा हुआ है, एक बार में इंसान नहीं फंसा है, लेकिन एक बार जरूर फंस जाए, है ना। एक बार में नहीं फंसा है कोई भी, लेकिन एक बार जरूर फंस जाए। वो बोलते रहा है, बोलते रहा है, बोलते रहा है ना। और सांप की प्रवृत्ति है कि वो बार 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 एक अपन एगो शिकार के लिए ने बहुत समय से इंतजार कर रहा है ना, बहुत समय दे है कि कब अते हमर शिकार तो हम ओकरा डस लेबै, हम ओकरा अथी कर देबै, है ना, भरमा देबै, है ना। तो कहे के मतलब है कि तब फिर की होले, अतः जब स्त्री ने देखा कि उस वृक्ष का फल खाने के लिए अच्छा है, अच्छा और देखने में मनभाऊ और बुद्धि देने के लिए चाहने योग्य भी है, तब उसने उसमें से तोड़ कर खाया और अपने पति को भी दिया और उसने भी खाया। एक दिन देखो फिर फंस गए शैतान के जाल में, शैतान के बात में, कल के तुल्य बन जाओगे तो देखने में मनभाव, है ना, तो शैतान के बात देखने में मनभाव, है ना, गड़बड़ वाला बात देखने में मनभाव, अच्छा सुंदर बढ़िया लगा है, दूसरा के चापलूसी वाला बात, है ना, और शैतान के चापलूसी वाला बात के नहीं समझे सकले और खा गले। और जबकि यहाँ पर तीसरा वचन में जो लिखल है कि परमेश्वर कहल के है कि मर जाओगे, है ना, ये बात दे हवा के पता हले, लेकिन ई बात के अपोजिट बार बार हथौड़ा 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 मारते गले गलत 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 चीज के, है ना, के शैतान। तो ओकरा सच्चाई पता हले, हवा के सच्चाई मालूम हले, ओकर बावजूद शैतान के बात के हथौड़ा ओकरा पिघला दलके। अब पिघला के की के चाहने योग्य भी है, तब उसने उसमें से तोड़ कर खाया और अपने पति को भी दिया और उसने भी खाया। मतलब तब फिर की कर ललके, खा ललके, है ना, और खा ललके तो फिर की होले, तो देखो यहाँ पर की होले से, तब उन दोनों की आंखें खुल गई और उनको मालूम हुआ कि वे नंगे हैं, इसलिए उन्होंने अंजीर के पत्ते तोड़ तोड़ कर लंगोट बना ली, है ना। तो देखो यहाँ पर लंगोट बना लेलके, मतलब जब ओकर बुद्धि और ज्ञान के आँख जब खुल गए, जब वो फल खेल के गड़बड़ी में चल गए, जब परमेश्वर ओकरा मना कलकै लेकिन शैतान के बात में फंस के खा लेलकै, तऽ की होलै, ओकर आँख खुल गए और की हो गए, ओकरा मालूम होलै कि हमनी नंगा हियै, है ना, हमनी नंगा हियै, इसलिए की कलकै अंजीर के पतवा तोड़ तोड़ के अब बना लेलकै, पतलिए जैसे बनाए वैसे तो पतलिए नियन नहीं तो चारों तरफ ऐसे ऐसे बना के ढोकवा नियन ओढ़ लेलकै, है ना, अपन तन के ढकेले, अपन गुप्तंग के ढकेले, अपने शरीर के ढकेले। अगर यदि जो उत्पत्ति के ही दूसरा अध्याय के 25 वचन के अगर हम पढ़बै तो वहाँ पर की लिखल है, आदम और उसकी पत्नी दोनों नंगे थे पर लजाते न थे। तो देखो ये कब के बात है, जब फलवा नहीं खेल के आयल है ना, जब फल नहीं खेल के आयल तब के बात है कि जब फल नहीं खेल के आयल तो की कहा है, आदम और उसकी पत्नी दोनों नंगे थे है ना। तहिया नंगा हल है, तहिया पत्ता नहीं अथी ओढ़ लेलकै, तहिया पत्ता नहीं अथी कर लेलकै। लेकिन जब ओकर जे पेड़ा के फला ओकरा खाय ले मना केलकै से खैलकै तो की होले, वो पर लजाते न थे, मतलब तहिया नहीं लजा ले, लेकिन जब देखो खैलके फला तो लजाए लगले, तब उस सबके पता चलले कि हमनी नंगा ही है ने। और जब ओकर पहले नंगा हले से ओकरा नहीं पता चला कि हमनी सब नंगा ही है ने, और गड़बड़ दे नहीं हले, लेकिन जइया फल खेल के तब फिर ओकरा पता चलले कि हमनी नंगा ही है ने। और की खेल के अंजीर के पत्ते तोड़ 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 कर लंगोट बना लिए है। तब सोचो के दे लंगोट बना लेलकै है ने। आ फिर आगे जब पढ़बो तो परमेश्वर अयले ओकरा से दे फिर वादन के वाटिका से ओकरा बाहर निकाललकै है ने। तो बात के समझो, यहाँ पर हम मुख्य बात यही समझाए चाहिए कि शैतान एक बार में काम नहीं कर रहा है, लेकिन एक बार जरूर काम करते हैं। इसीलिए परमेश्वर के वचन के ऐसे पकड़ के रखना चाहिए, एकदम पूरा एकदम ऐसे पकड़ के रखना चाहिए अपन मन में, हृदय में, दिल में है ने। आज जब दे कोई दे नया विश्वासी आवे, चार गो वचन जान ले है तो बहुत बड़का अपने आप के सुपर स्टार समझे लगा है। नहीं, बार बार फूक के कदम रखे के जरूरत है। आज ऐसा दुनिया बन गए, ऐसा जहान बन गए, ऐसा ऐसा शैतान, सोचो ने शैतान के काम एकदम खुले आम हो रहे है ने। यहाँ कर ले कि नंगा नहीं था, अंजीर के पत्ते दे लपेट लिए है ने। तो सोचो, हम यहाँ से बात से तोहरा कुछ समझावे चाहिए। एक समय यहाँ पर हले जब वो पतवा नहीं खेल अति पेड़ा के फला नहीं खेल के हल, तो यहाँ पर ओकरा पता ही नहीं हले कि हमने नंगा ही है ने, और आराम से रहले, कोई दिक्कत नहीं। यहाँ जब पेड़ा खेल के फला तो ओकरा सबके पता चल कि हमने नंगा ही। आवाज़ वो तन की केल के ढक रहा, और वो अपने से जब पतवा दे ढक रहा, वो अपने से उपाय जो कर रहा वो सही हले नहीं। सुतल रहते दोनों तो पतवा बकड़िया खा गए तो फिर नंगा हो जीते कि नहीं हो जीते। तो अपने से तन ढके के लिए जो वो उपाय कर रहे है से ओकर उपाय कोई काम के है नहीं। तो ओकरा लिए फिर परमेश्वर की कल के बलिदान कल के एगो मेमना के बलिदान करके ओकर चमड़ा दिल के ओकरा ओढ़ेल। अब वो बकरियों खाते तो वो नहीं चमड़वा खा सकते है ने, कोई जानवरों अथी नहीं कर सकते। तो फिर परमेश्वर ओकर तन के ढके के लिए सोचो कि उपाय कल के ने परमेश्वर की कल के एगो एगो अथी मेमना के बलिदान दिल के। आगे जब पढ़बो ने तो तोहरा बहुत मजा अयतो सब बतिया समझे में। तो ओकरा फिर एगो अथी देलकै है ने, मेमना के खाल देलकै है ने, मतलब जानवर के खाल देलकै कि एकरा से तू अपन तन के ढक ले बाद में है ने। तब फिर ओकरा से ढकलकै। तो सोचो कि अपने से जो परमेश्वर उपाय कर रहा है ने से कोई काम के नहीं रहा है, वो लंबा समय तक नहीं टिका है ने। आ ओकर फिर तन के फिर ओकरे से ढकलकै। तो परमेश्वर ओकरा लिए फिर उ नंगा भी ऐसन भी हो गए ने, तब पर भी परमेश्वर ओकरा फिर की केलकै उपाय केलकै। आ फिर इसीलिए परमेश्वर दूसरा आदम के भेजलकै, क्योंकि पहला तो यही पाप में दे फेल हो गए, लेकिन दूसरा जब अयलै तो पाप में फेल नहीं होलै, पाप में पास हो गए। शैतान ओकरो भी भरमैल गया, यीशु मसीह के भी शैतान भरमैल के, लेकिन फिर वहाँ पर वो यीशु मसीह की हो गए पास हो गए, वहाँ पर यीशु मसीह के विजय हो गए। शैतान ओकरो एदे कहलकै तू एदे पहाड़ पर चढ़ेलकै, इधर उधर सब घुमेलकै, पूरा राज्य देखेलकै, कहलकै तू हमको एदे प्रणाम कर तो हम तुमको सब दे देंगे। लेकिन यीशु मसीह नहीं झुकले है ने। इस बात के लिए तो ताली बजना चाहिए है ने। यीशु मसीह नहीं झुकले, सोचो दूसरा आदम नहीं झुकले, लेकिन पहला आदम झुक गए, परमेश्वर के बात के नहीं मान ले, लेकिन दूसरा आदम मान ले है ने। दूसरा आदम विजय पैल के है ने। पहला आदम फेल हो गए, दूसरा आदम पास हो गए। दूसरा आदम के वजह से ही पहला आदम बच सका है। मतलब कि जो पहला आदम से सब कोई पैदा होले है ना, हम तू सब है ना, ओकरे वंशज ओकरे पीढ़ी, तो दूसरा आदम से बच सका है ना, मतलब ओकर बलिदान से सबके उद्धार पा सका है, बच सका है ना। अब यहाँ पर जो बात है कि देखो उ सब वाटिका से कोची के है मतलब फलवा खेलके तो उ सब नंगा हो गए, उ सबके मालूम चल गए कि हमनी नंगा ही है ना। तो अंजीर के पत्ते मतलब सोचो कि उ फिर दे अपन उपाय करे लगले कि कैसे हम अपन तन के ढकी। आज की चल रहा है, आज अगर 21वीं शताब्दी 22वीं शताब्दी जो चल रहा है तो आज के दौर में की चल रहा है। आजकल के भोजपुरी गाना सुनो नहीं सुनो तो पर भी सुने पड़ा है ना, मोहल्ला में गली में है ना बजा है ना तो जबरदस्ती सुने पड़ा है। और लगा कि जाके डीजेवा के तोड़ दिए। और वहाँ पर की चला है, नंगा नाच चला है ना। ये जे नंगा यहाँ नंगा होके वो सब तन के ढक रहे हल, लेकिन आजकल जान बुझ के सोचो कि अपन नंगा पना के दिखा रहे है भोजपुरी गाना में। आजकल हिंदी गाना में भी नौटंकी चले लगले है ना। सोचो कि अपन शरीर के वो गलत तरीका से खुदे दिखा रहे है ना। इंस्टाग्राम में आजकल के जे लड़कीन है ना की कर रहे है, अपन स्तन के दिखा रहे है। माफ़ी चाहिए इस शब्द बोले के लिए है ना, लेकिन ये चीज़ हो रहा है नहीं चाहते हुए भी। आजकल तो कुछ अगर अच्छा चीज़ भी देखे ले आओ तो ओकरा में ऐड चले लगा है ना, ओकरा में प्रचार आवे लगा है कॉन्डम के तो और कोची कोची उटपटांग चीज़ के, जेकरा से की हुआ है आदमी के मन खराब हुआ है ना, आदमी के सोच खराब हुआ है। छोटा बच्चा बड़ा बच्चा सबको इधर देख रहे है, बड़ा बच्चा बूढ़ा जवान सबको देखा है आजकल वीडियो है ना। तो ओकरा से अगर ये सब आ जाए तो फिर की हो जाए, आदमी के मन भटक जाए, फिर दे कहाँ जाए गलत है ना, पोर्न वीडियो देखे चल जाए, गंदा वीडियो देखे चल जाए है ना। और गंदा वीडियो देखे चल जाए तो फिर की हो, अगर ज़िंदगी बर्बादी की ओर चलल जाए चलल जाए चलल जाए है ना। तो ये बात के समझना बहुत ज़रूरी है कि यहाँ वो सब जब फल खाए के तो पर भी थे, फल खा के भी सब अपन तन के ढके लगले। लेकिन आज सोचो कि आज के दुनिया के, आज के लोगों के, आज के लड़की के कैसन मन के दिल के भरमा दिलके कि अपन लाइक है ना, लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो, तो एक की पैसा आवा है धीरे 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 धीरे। जब चैनलवा है बड़ा हुआ है ना तो पैसा मिला है, अभी तुरते दे कोई क्यों नहीं मिला, लेकिन जब ज़्यादा हुआ है, जब ज़्यादा ओकरा देखा है आदमी, जब ज़्यादा ओकरा लाइक करा है, जब ज़्यादा ओकरा चैनल वर्क सब्सक्राइब करा है, तो फिर धीरे धीरे करके ओकरा प्रोसेस है, ओकरा से पैसा आवा है। ओकरा चलते वो पैसा कमाए के लिए आजकल के लड़की सब की कर रहे है, अपन शरीर के स्तन के गलत तरीका से दिखा रहे है, बेच रहे है अपन शरीर के है ना। आप सोचो शरीर बेच के समझो पैसा कमा रहे है, अपन जो नीचे के प्राइवेट पार्ट है ना वो गलत तरीका से दिखा रहे है। हम माफ़ी चाहिए ऐसा शब्द बोले के लिए है ना। हम बोल रही है तो तोहनी सबके अच्छा नहीं लगा होता, हम बोल रही है तो तोहनी सबके बोलो सोचो अब बोलो कि कितना गंदा बोल रही है, कैसा नहीं बाइबल के वचन पढ़ा है और ऐसा बात बोला है। सोचो कि जब हम बोल रही है तो तोहरा कितना गंदा लगा है ना, और सोचो कि वो जब दिखा रहे तब कितना गंदा लगा होता है। आ ओकरे जब ओकरा देखावे से जे एक एक आदमी बर्बाद हो रहा है, बच्चा बूढ़ा जवान सब बर्बाद हो रहा है, शादीशुदा के ज़िंदगी खराब हो रहा है, जे शादीशुदा नहीं है सेकर ज़िंदगी खराब हो रहा है, तब कितना दे करेजवा में दुख हो होते परमेश्वर के है ना। और जे दे परमेश्वर के लोग है ओकरा है ना, और सोचो कि कैसे बर्बादी की ओर लेके जा रहा है। और जे लड़कियाँ ऐसे करके दिखा रहे अपन शरीर के गलत तरीका से, सोचो कि ओकर माना में कैसन शैतान घुसल है, जे अपन शरीरिया के बचाना चाहिए नंगा हो गए, अपने आप नंगा हो गए, बचाना चाहिए तो नंगा हो गए अपने आप है ना। और कितना गंदा गंदा काम हो रहा है, अगर बतावे लगबो तो कहबो बाप रे है ना, इतना गंदा गंदा काम हो रहा है ना। पोर्न वीडियो ओकरा में क्यों ओपन, जे आदमी शादीशुदा के बाद करे वो सब ओकरो से खतरनाक चला है गंदा वीडियो पोर्न वीडियो में। सोचो कि ओकरा से बचना कितना जरूरी है और कितना अपने आप के निछावर कर रहे है पैसा कमाए ले। सोचो अपन पैसा कमाए के चलते अपन शरीर के बेच रहे, खुद तो बेचिए रहे। सोचो जो ओकरा देख के जो बिगड़ रहे, जो ओकरा देख के नस्ल, जो ओकरा देख के इंसान खराब हो रहे, गंदा हो रहे है ना। एक समय हले जब ये सब नहीं हले, लेकिन आज ये सब एकदम उपलब्ध है ना। छोटा छोटा बच्चा ये सब आज जान रहे हैं, बिगड़ रहे हैं। आजकल के छोटा छोटा बच्चा माए बाप के कंट्रोल में है नहीं। जब छोटे बच्चा हो के जब माए बाप के कंट्रोल में, वो बड़ा हो के कंट्रोल में होते हैं नहीं, तो फिर घर में क्या हुआ है लड़ाई, घर में की हुआ है झगड़ा, घर में की हुआ है बच्चा भाग गेलो, तो ई हो गेलो ऊ हो गेलो। फिर ओकर बाद शादीशुदा लाइफ फिर खराब, शादीशुदा जिंदगी जे फिर वो खराब। तो सोचो इस तरह से। तो यहाँ पर नंगा के खुद आदम हवा भी ढक रहे अपन अंजीर के पत्ता से। लेकिन आज की ओर ले भोजपुरी गनवा में तो देखबे करो अपन स्तन के कैसे दिखावा, कितना छोटा ब्लाउज पहन के, कितना डिजाइनदार दे कपड़ा पहन के, है ना, देख रहा हो है? नहीं देखा तो भी आदमी यदि ओकरा मतलब इतना वो फैलले है, इतना वो अथिये होल है कि नहीं चाहते हुए भी आ जाए सामने, है ना। सोचो कि दे अच्छा एगो रहे तब ने कि चला भाई यदि नहीं देखते आदमी, हजार गो है ना, अनगिनत बनल है, ऐसा है। अब आजकल के भोजपुरी गाना कैसन बन रहा है, खाली लड़की के शरीर के गंदा तरीका से बोले पर, समझावे पर, है ना, और गंदा तरीके से दिखावे पर, और गंदा तरीका के हरकत करते हुए दिखा रहे भोजपुरी गाना में, है ना। सोचो कि आज दे कहाँ जा रहा है दुनिया, है ना। एकरा पे ना तो सरकार के लगाम है, एकरा पे ना तो केकरो और लगाम है, कानून के लगाम है ना, कोई लगाम नहीं, बेलगाम, है ना। आजकल दिनचर्या के जो जीवन के काम है आम इंसान के, अपन काम धंधा छोड़ के वो सब चीज़ देखा है। अब मन लग जाए तो फिर की करे, देखते जाए अपन काम धंधा, ओकरा चलते सब बर्बाद हो जाए। सोचो ऐसे ऐसे करके इंसान खोखला होते जा रहा है, इंसान बिगड़ते जा रहा है ना। एक जगह में की हले कि नंगा हले तो ओकरा पता नहीं हले, पाप खेल के फल खेल के जब परमेश्वर मना केलकै तो फल खेल के तब फिर वो नंगा हो गए, ओकरा सबके पता चलले कि हमनी नंगा है। नंगा होवे के बावजूद भी तन के अपन ढक रहे, लेकिन आज के की हो रहे, अपन तन के दिखा रहे इंस्टाग्राम में, फेसबुक में, है ना। आजकल तो ये बिजनेस बन गए है ना, अपन शरीर के बेचे के बिजनेस बन गए। कहा है कि लड़की के इज्जत लूट लेल के लड़का, रेप के केस काहे बढ़ रहे, यही सब तो कारण है कि रेप के केस बढ़ रहे है। इंस्टाग्राम में, फेसबुक में, ये सब चीज़ में गंदा गंदा चीज़ देखा है, ओकरा से आदमी के एकदम मन खराब हुआ है, फिर वो जाकर असली दुनिया में वही चीज़ कर रहा है। तो सरकार के एकरा पर लगाम लगाना चाहिए कि नहीं है, कानून एकरा पर होना चाहिए कि नहीं, ऐसा ऐसा जितना वीडियो सबके डिलीट होना चाहिए कि नहीं, ऐसा ऐसा जितना वीडियो सब पे रोक लगना चाहिए कि नहीं, लेकिन नहीं हो पा रहा है। ओपन चल रहा है, सोचो भोजपुरी गाना ओपन चल रहा है, जकरा कि कितना गंदा गंदा दिखावा है ना। कपड़वा पहनते हुए भी यदि सबके नंगा करके रख दल के बोल के, है ना, गलत तरीका से दिखा के, एगो बिस्तर में यदि सोचो कि सुता के की हो रहा है, ऐसा ऐसा गाना बन रहा है। सोचो बर्बादी की ओर दुनिया एकदम तेजी से भाग रहा है, दौड़ दौड़ के भाग रहा है, चौड़ा मार्ग में एकदम चलल जा रहा है ना। और जितना भी भोजपुरी गाना बनावे है ओकरो हम कहल चाहिए, देख भाई देख बहिन, जीते जी समझ जो, जीते जी बच जो, नहीं तो जैसी तोर यहाँ से सांस खत्म होलो वैसी तू एक ऐसा जगह में पहुँच जिमी जहाँ तू कभी सोच भी नहीं सका नहीं कि हम यहाँ पहुँच जिबे। तो जितना जल्दी हो सके बदल जो, जितना जल्दी हो सके सीख ले, समझ ले, जान ले परमेश्वर के है। अब कभी क्या रे, हमर और परमेश्वर का तो कोई नाते नहीं है, रिश्ते नहीं है, तू तो क्रिश्चियन धर्म के बात कर रही है, वो तो फलाना तोर बाबूजी हो, है ना, परमेश्वर तोर बाबूजी हो, बढ़िया समझ ले, तोर बाबूजी हो परमेश्वर, है ना। आज जेकर तू खा रही है ना दुनिया में रह के, जेकर खा रहनी है, जेकर हवा पी रहनी है, जेकरा जिंदा है ना, है जे दुनिया के बाकी सारा चीज जे देख रहनी ना, गाड़ी बंगला पैसा सब परमेश्वर के है, ये पृथ्वी पूरा परमेश्वर के है ना। नहीं विश्वास हो ना, देखिए यहाँ पर बढ़िया से पढ़ ले, तो सब अंधा हो गए है ना, बढ़िया से पढ़, देख के लिखल है, आदि में परमेश्वर ने आकाश और पृथ्वी की सृष्टि की, है ना। आकाश और पृथ्वी के बनेल के, है ना, पूरा दुनिया के पूरा कायनात के सोची कि बनेल के है, तो ओकर बीच के जितना भी चीज़ है ना सब परमेश्वर के है ना, है ना। और देखिए कि लिखल है, बढ़िया से पढ़ अखिया खोल के, आज तो सब गंदगी जो फैला रही ना सब पढ़ बढ़िया से, देख कि लिखल है यहाँ पर, जे गंदा गंदा वीडियो बनावे तोहनी सबसे बात कर लियो, तोहनी सबसे ऐसी बात करे के मन करा हो, कहा कि तोहनी सब इतना गंदा कामे कर रही है, खुद तो करिए रहनी दूसरा कभी बिगाड़ बिगाड़ के बर्बाद कैले हैं। देख कि लिखल है 1:26 में, फिर परमेश्वर ने कहा हम मनुष्य को अपने स्वरूप के अनुसार अपनी समानता में बनाए और वे समुद्र के मछलियों। आज तू मछली खाई ना, मछली खाए में बड़ी बेस लगाओ ने। हाँ, चिकन फ्राई तो चिकन भेज तो चिकन मोम ई सब करे ना, है ना। फिश खेबे तो ई खेबे। देखी की कहलकै, परमेश्वरे बनेलकै आ अधिकार भी देलकै। और आकाश के पंछियों और घरेलू पशुओं, है ना, और सारी पृथ्वी पर और सब रेंगने वाले जंतुओं पर जो पृथ्वी पर रेंगते हैं अधिकार रखे, है ना। तो मनुष्य के बनेलकै, परमेश्वर बनेलकै है और सब जीव जंतु पर अधिकार देलकै, है ना। तो तू ई नहीं कहीं कि तू परमेश्वर के है, तो क्रिश्चियन धर्म के है। कहाँ लिखल है क्रिश्चियन धर्म के, है ना। तोरा सुधरे के है, एकरा में सुधरे के बात लिखल है। तू जे दुनिया के बिगाड़ रही है ना, ये दुनिया पूरा परमेश्वर के है। बढ़िया से समझ ले एक बात बढ़िया से, ये पूरा दुनिया परमेश्वर के है और तू पूरा दुनिया के बिगाड़ रही है। चौड़ा मार्ग में खुद तो जा रही है, दूसरों के लेके जा रही है। एक दिन परमेश्वर से जब भेंट होता उन्हें न्याय के सिंहासन पे, जितना तू शरीर जब बेच रही है ना, कीमा बना देता परमेश्वर, चटनी बना देता परमेश्वर। तहिया दे कोई मौका नहीं मिलता, तहिया पश्चाताप करमी, तहिया कहमी अरे जे वो वीडियोवा में बोल रहे तो एकदम सही बोल रहे हल, एकदम सच्चे बोल रहे हल, हमरा तो बचे वाला बात बोल रहे हल। हम सबके कहिए, पवन सिंह तू सुन, है ना, खेसारी लाल तू सुन, है ना, और जितना हीरोइन हम नाम नहीं जाने हो कितना कौन कौन हीरोइन ही की ही नहीं, अगर ये वीडियोवा तोहनी तक गलती से पहुँच जाओ या जानबूझ के पहुँच जाओ तो तोहनी सब सुन बदल, है ना। और जितना डायरेक्टर ही जे सब गानवा के लिखा ही, जितना राइटर ही, है ना, ले राइटर जे लिखा ही, डायरेक्टर जे डायरेक्शन दे ही, है ना, कैमरामैन फलना ढिमका, इतना सब सुन, पूरा इंडस्ट्री सुन, भोजपुरी इंडस्ट्री, है ना, बॉलीवुड इंडस्ट्री, जितना भी गलत काम करे, इंस्टाग्राम के जे छौड़ीन, हाँ तोहनी सबके ऐसी बोलबो, है ना, जे गंदा गंदा वीडियो बनावे ने तोहनी सबके देख के गाँव वाला लड़कियन बिगड़ रहा है। गाँव वाला भी तोहनी सब जैसन दे, है ना, नौटंकी वाला नाच नाचल तैयार है ना, बाई जी के नाच चला है ना, सब सुधर जो, है ना, नहीं तो एक दिन तोहनी सबके, क्योंकि परमेश्वर के वचन में लिखल है कि मनुष्य का एक बार मरना और परमेश्वर के सामने न्याय होना निश्चित है ना। तोहनी सब एक बार मर जमे ना, जीते जी मर के अब फिर सीधे परमेश्वर के न्याय का। अभी यहाँ पर तो बहुत बड़का दे बंगला गाड़ी पैसा सब होता, बहुत बड़का दे थार वाला गाड़ी में घूमो होती, बहुत बड़ा फॉर्चूनर में घूमो होती, वहाँ जाना ही, वहाँ ये सब नहीं चला है, वहाँ परमेश्वर के न्याय चला है और वहाँ पर तू बहुत पछतेमी। इसलिए जीते जी बढ़िया से समझो, नहीं तो फिर तो कोई तोरा बचावे वाला नहीं हो। बढ़िया से समझो, बस यही कहियो, सही शिक्षा खरी शिक्षा के समझो, परमेश्वर के बात के समझो, तू बच। इसीलिए ऐसा बोल रही है मेरे भाई, हम तोरा से कोई तकलीफ नहीं हो, है ना। तकलीफ हो यही बात के खाली कि तू गंदा काम कर रही, खुद तो बिगड़ रही, अगर तू खाली खुद बिगड़ती है तो नहीं बात है, लेकिन तू कितना झन के लपेट रही है ना, तोरा समझ में नहीं आ रहा है। अब तू कमी कि तू अपन रास्ता हम अपन रास्ता, तो हम अपने रास्ता जा रही है, लेकिन तू बिगाड़ रही काहे फिर सबके, तू अपने जो के बर्बाद हो, तू सबके काहे बिगाड़ रही। तो हम तो ऐसा वीडियो बनेबो, है ना, तोरा जे उखाड़े खो उखाड़ ले, तोरा जे करे खो कर ले, चल ऐसे भी बोल रही हो तोरा, है ना, कि सही बात के समझ, है ना। तुझे नंगा नाच रही, कितना के घर बर्बाद हो रहे भाई, कितना के घर बर्बाद हो रहे बहन, जो भोजपुरी वीडियो बनावे ना तोने, है जो गंदा गंदा वीडियो बनावे न तोने, कितना के मर्द खराब हो रहे है, वो दूसरा के साथ ओकर चक्कर चल रहा है, तोनी सबके वीडियोवा देख के अपन घर के दे पत्नी से लड़ा है, अपन दे जनिया से लड़ा है, दारू पिकावा मारा है, एकर तू दे हिसाब किताब देमी, एकरा तू ठीक कर देमी बोल, लेकिन तोरे से बिगड़ रहा है। इसीलिए कहियो जितना जल्दी वो बात को समझ, सही शिक्षा खरी शिक्षा के अपन जिंदगी में ले और बदल जो। जब ये सब नौटंकी कर रहे तब नहीं कहें कि धर्म परिवर्तन हो रहे, फलाना हो रहे, और जो बहुत बड़का बड़का धर्म के ठेकेदार के बना ही से नहीं कहें कि ये सब इतना इतना गलत कर रहे, तो एकरा रोकिए जाके। तोहनी सब कोची रोक में, तोहनी सब तो खुदे वही सब काम करही, तोहनी सब तो खुदे भोजपुरी फिल्म सुनही, तोहनी तो खुदे भोजपुरी फिल्म बनावही, तोहनी तो खुदे भोजपुरी फिल्म बाई जी के नाच नाचही है ने, चाहे सरस्वती पूजा हो, चाहे दुर्गा पूजा हो, चाहे अथी पूजा हो, सब में तोहनी सब बाई जी के नाच नाचही, बाई जी के बोलावही हैं, दारू पियही, सिगरेट पियही, गांजा फूकही। और जब यीशु मसीह के सुधारे वाला बात आवे तो कहीं कि धर्म बदल जाए, जात बदल जाए, चमड़वा उधेड़ के रख देते यीशु मसीह। जिस दिन ओकर सामने जिमी और सब बतिया दे, सब दे तू आज नहीं सुधरनी ना, चमड़वा उधेड़ के रख देता और नरक चल जिमा भाई, नरक चल जिमा। इस ओकरा नरक से हम तोरा बचावे ला ऐसा ऐसा बात कर रही हो कि तू सुधर जो, समझ जो है ने, सही बात के जान ले। आशा कर रही हो कि तोहनी सभी बात के समझ लो होत, जे जे समझ लो दूसरा के भी जरूर समझैया। सबके जय मसीह की कहियो। फिर मुलाकात होते दूसर का वीडियो में।